अरे उठ ना जांगर चोट्टा। रात दिन देख त खाली पियई, खोवई अउ सोवई। अतके ला सीख गे हे। अभी मोला 2 महीना नहीं होए आए सही ढंग से, 2-3 महीना नहीं गुजरे, खाली सोवई, सोवई, सोवई। अउ आते होही मोर भाई मन मोला लेगे ला, समझे? लेगे बर? त कइसे, भेजे के इरादा नहीं हे का तोर? काबर लेगही तोला? अरे, तोर दिमाग ला मैं का बतावंव, पूरा भैंसा के दिमाग लगाए हे का भगवान? अच्छा, अच्छा। तीजा आवत हे, तोर समझदारी नहीं। तीजा पोला आवत हे, त तीजा ले बर आही कहात हस वो? आते होही मोर भाई मन, बिहान हे फोन लगा रहिस हे। ठीक हे, अपन तैं सुघर रबे घर मा। हाँ। अब मैं जात हंव, कपड़ा लत्ता ला जोर लेथंव। ले चल, ठीक हे ना। तैं ओ डहन तैं जोर सके ना तोर कपड़ा लत्ता, जब तक तो महूं अपन काय करना हे, काय नहीं करना हे, मैं तो खुद सोचत हंव, सारा कतिक झन आतिस, लेकिन तहन बिहान दिन मैं जातेंव कहिके, रा रा आतेच होही, एकन लेट लेथंव। अरे, टूरा मन खाली किंजरई, खाली किंजरई, कहाँ कहाँ जाथे? अरे, कहाँ हस रे? का हे, दिन भर चिल्लात रहिथस? अरे, चिल्लाहूं नहीं त बनही कइसे? मैं हा सियान आदमी, हैं? जानत हस के बेटी माई ला लेहे जाना हे, तीजा पोरा के दिन आ गे। हाँ, हैं? त गा, एतका काहे चिल्लात हस? त हमू जान डरेन गा। हव गा, जान डरे हस त जाहा त तो गा। ले ना रे, जाहे, जाहे, जाबे गा। ए जाही गा, एला कहिबे, हरदम मुहीच ला कहत रहिथस, तैं उमन ला बला के भैया, कहिबे। मैं तो जानत हस ना, फेर ओहू दरी गे रहें। अरे, खेती किसानी घला ला देखे ला पड़थे। ले, हम चल देबो ओती बर, लेकिन उमन ला भेजबे ए दरी, हम नहीं जान। बड़े जाहे, बड़े जाहे। हाँ, ओला बला, ओला बला के पूछ ले, ओ जाही धन नहीं तेन ला। का तुंहर चलत हे यार, ए मंडली हे तुंहर? अरे, लेहे ला जाहा गा बेटी ला गा। दीदी मन ला। ए डोकरा ह जादा चिल्लाथे, हमन ला चिंता नहीं हे, हमन नहीं जाबो। हव गा, जाहा त मोर चिल्लाए बर बनही कइसे, मैं ह चिल्लाहूं नहीं ए त। भाई ह जाहे, हमन काम म जाबो, चल देबे यार तैं ह। अरे यार, जब जा, चल देबे, चल देबे। मुझ ला बोलथे, ले जा, हाँ। ले भाई, अब ले देके तो मौका मिले हे, दीदी भांटो मन ला के चल ले, अब नहीं जाहूं त लाहूं। अरे, गाड़ी म बइठ गे हस यार, तैं ह बाबा, एला तो झोला ला धर, रोटी पीठा ला धरबे के नहीं धरबे यार? दे, दे ला, हैं? ला जल्दी। कुछू ला जब धरबे नहीं करा तुमन, उहाँ जउहाँ भागथा। ले गए भैया, अब भांटो, हवस गा के नंदा गे? ए भांटो, ए भांटो, ए भांटो कइसे सोए? आई, आ गे। जल्दी आ गे, पा लगी। खुश रह, खुश रह भाई, राह जल ले ले आ। हाँ, हाँ। ए भांटो। ए भाई पानी। हाँ। अब बइठ ना, कते हाँ, हाँ, ले, ले, ले। भांटो, भांटो करबे। ए ले, ए धर ना। ए भांटो कइसे नहीं, पीखा डरे का बने सूते खर्रा मारे। अरे, का बतावंव भाई, तोर भांटो के तो बाते निराला हे, एक नंबर के जगह चोट्टा हे। अरे। देखा था तो हरकत ला। ए भांटो, भांटो। कमावय ना धमावय, आय का देख के तुमन दे हवा तेला तुही मन जाना, आय? अरे, ए पूरा डोकरा के एक रस्तानी हे, पूरा डोकरा के रस्तानी हे दीदी। उठ गे भांटो। अरे। पा लगी भांटो। खुश रह, खुश रह। अउ सब बने बने? हाँ, सब बने, तोला देखने त अउ मजा आ गे। बने हवय? हाँ, भाई मन सब बने। अउ पानी बादर कइसे हे जी? ओ, एक नंबर, सब मस्त। धान पान मन हे? ओ, सब धान पान हुए हे। अच्छा, अच्छा। हाँ। त अच्छा, तीजा लेके बर, हाँ, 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 ले त तहूँ तैयारी कर ले जल्दी से, पानी बादर आज के दिन बादर भी आगे हे, कोई पानी वानी गिर जाही तो रबक जहू। हाँ, थोड़ा जल्दी निकलबो। अइसे का त ले, ठीक हे, मैं तो तैयार होई गे हँव, पैकिंग भी कर रहे हँव सामान ला। ले, का का सामान हे तेला देख दुखा ले। अउ खाही त नहीं, खाना नहीं, खाना वाला नहीं लगा, नहीं। खाबे त खा ले भाई। नहीं, नहीं, नहीं लगा। देख तो भांटो घर के रहे, नहीं, नहीं, वो मान सम्मान। नहीं, नहीं, सुन ना। हाँ, का हो गे? ओ, का हे ना? हाँ। आज ना मैं हा सब्जी नहीं बनाए हँव। भात होए, भाते भात ला देबे। ले रहन दे त, ते जल्दी तैयारी कर। हाँ। ले, ले, नहीं लगा भांटो, चला तुम्हर बैग वैग ला जोरा। हाँ। हाँ, हाँ। थोड़ा बने बने रहे भांटो। हाँ, सब ठीक ठाक हे। वो थोड़ा बरसात में ना, हाँ, हाँ। अब 2-3 महीना काम वाम ला तो जानथस तो, अब देहात में रहिबे ना, हाँ। तो अभी काम धंधा नहीं लगत हे। हाँ, हाँ। अब भाई के खवई पियई अउ सोवई बूता चलत हे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। अउ दीदी कहत रहिसे के बने तहाँ दारू वारू बने जादा पी लेथस का भांटो, शिकायत करत रहिसे। अब कइसे करबे, साथी संगत में थोड़ा पियई खवई भी थोड़ा हो जाथे। हाँ, नहीं, लेकिन थोड़ा कम पिए कर भांटो। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ले, हो गे, तैयार हो गे सो? हाँ, हाँ, ये दे, बस आत हँव। हाँ, हाँ। हाँ। चल, अब एगो एक ला धरा। हाँ, ये पैक करके रख। मैं खवा लेते कि कहा नहीं लगा, नहीं लगा, नहीं लगा। कल के दिन मत कहिबे भाई, देख तो, भाटो घर गे रहेन ते खाए पे नहीं दे, नहीं। नहीं, नहीं कहा, भाटो नहीं कहा, नहीं कहा। नहीं खावा जाने। हाँ। हाँ। चल, चल। ले, ले ता, ले निकलो। हाँ, ले चल, चल। चल, ले चल। संजकेरहा निकल जाओ, आए। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। अब बनिस मोर काम रे, जानत हे, महूँ तैयारी करहूँ अउ महूँ पहुँचत हों ऊँचे। चल, मैं भी तैयार हो जात हों। अउ सब बने बने बाबू? हाँ, अब बेटी नहीं आए हे, त कैसे वो दो कहाँ ले आ गए भाई? अरे, हैं? अरे, ओला तो तुरंत मैं विदा करे हों, बाइक में आइस हे हमर बड़े सारा सन। हाँ। हाँ, अब ओमन निकलिस ना बाबू, हाँ। तहन मोर घर हा एकदम दबाए दबाए असन लगिस। हाँ। मोला। हाँ। मैं तुरंत ट्रेन बैठ गया भाई। हाँ। अउ मैं कहिथों एकदम सुनसान लगिस, एकदम घर में निंगों ना, हाँ। तो साय साय करिस ना, हाँ। तो मैं कहिथों अब लोग लइका मन सब चले गए हे, चल ना, दू चार दिन रुक के महूँ आ जाहूँ कहिके। आ गया। चल। हमर डहान। तैं कतका टाइम के आ गे जी? अरे, मोला तो करीब 2-3 घंटा हो गए ना बाबू, आए। अउ सुन तो, अरे इति ना, तुमन कइसे पछुआ गेव जी? ओ का हे ना भाटो, थोड़ा पंचर हो गइस गाड़ी रस्ता में गा। अब वो का हे ना, तुमन जइसे घर ले निकलेव ना, त घर हा एकदम साय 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 लगिस ना, तहन मैं केहेंव चल ना दू चार दिन रुक के महूँ आ जाहूँ। इहीच बात ला बाबू कर कहत हों, इहीच बात ला कहत हों। तोला शरम ह नहीं लगे, निशरमी नहीं तो जंगर चोट्टा। हैं, घर में रहते, जौन रहिस हे नून खिचड़ी पानी खा के पी के तैं रहते, हैं? मैं बेटी हा पहुँचे नहीं हा, त दमांद हमार दुल्हिन डौकी सही पहुँच गे पहली। अरे, त मोला रांधे गढ़े ला आही ता। त रांधे गढ़े नहीं आवे त काय मैं तीजा पोरा बर घलो नहीं आ सकंव अपन मइके? अब देख बाबू, महूँ दमांद हों तुंहर घर के, एके झन तो दमांद हों, दू चार दिन कोई रुक जाहूँ, त का तुंहर 1 किलो चाउर सिरा जे दुख हे का? नहीं हे, नहीं। अरे महूँ बेटा जइसे हों ना भाई। हाँ। अब तोर बेटी ल समझा, कइसे उल्टा आगे कोई बड़ा भारी हो गे का? खर्चा करवात हों का? अब देख बाबू, महूँ दमांद हों तुंहर घर के, एके झन तो दमांद हों, दू चार दिन कोई रुक जाहूँ, त का तुंहर 1 किलो चाउर सिरा जे दुख हे का? नहीं हे, नहीं। अरे महूँ बेटा जइसे हों ना भाई। हाँ। अब तोर बेटी ल समझा, कइसे उल्टा आगे कोई बड़ा भारी हो गे का? खर्चा करवात हों का? मोर कहे के मतलब सिर्फ अतके हे, ठीक हे, मैं आए हंव तेला जानत हंव, उही ल कहे रहते, नहीं वो, मैं हा अकेला नहीं रांध खा सकंव घर म, महूँ जाहूँ कहते तो तोला छोड़ के आ जातेंव का, संग में आए रहते। नहीं, मोर मूड़ में देवता खेलत हे, तुमन जाहू तहन मोर भांय भांय लगही कहिके। हाँ। अरे अचानक भांय भांय लगिस जी, एकदम सुरता आ गे। अउ रांधे गढ़े नहीं आय, दूसरा सवाल, त उहीच बात ल कहत हों, 1 किलो चाउर सिरा जही त अब कहूँ चल देथों भैया, अइसे कोई बात नहीं हे। नहीं, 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 चला ठीक। नहीं, चलो, नहीं, ठीक हे, चला, ले, ले, चला, चला, चल दीदी, अंदर, चला, चल ले। चल यार, अब सास ससुराल तो आ हों, अब थोड़ा पारा बस्ती घूम फिर के थोड़ा आ जाथों, कोई छोटे मोटे घर के दमांद थोड़े हों जी, अउ सारा के मोबाइल हवे, टच स्क्रीन कहिथे, चल थोड़ा मौज मस्ती करके पारा बस्ती डहर ले आना चाहिए। दिमाग खराब हो गे साले ल, अतेक कमा कमा के मैं तेल ल गाड़ी में डरवाथंव, कहाँ जाथे साला मोर पते नहीं चलत हे, मोर दिमाग खराब हो गे हे। वो दिन डरवा रहेंव, पूरा टंकी ल फुल करवाए हंव, देखत पूरा सुक्खा साले, समझे नहीं आत हे का करंव मोर से। अरे मोर मोबाइल ल देखेस का यार? तोर मोबाइल ला मैं का करहूँ यार, मोर तो ऐसे सुबह सुबह दिमाग खराब हो गे। देख भाई, तैं ना मोर मोबाइल दे दे, मैं काम बूता अरे मैं नहीं धरे हंव भाई, माँ कसम मैं खुद परेशान हंव यार। कहाँ गे हवय? वो दे खड़े, ऐती आ तो। का हो गया? तैं मोबाइल धरेच का रे मोर? मैं बूता जाहूँ। मोबाइल वोबाइल कुछ नहीं जाना। अरे एखर मोबाइल ला छोड़ यार, तैं गाड़ी लेगे रहेस का तेन ला बता मोला। गाड़ी वाड़ी मोर जूते नहीं मिलत यार, एक तो मैं आन के चप्पल पहिन के आए। मोला त लगथे यार, वो भांटो आ हे ना, ओखरेच करस्तानी हे लगथे। हाँ, कते कोई नहीं, साले के भांटोच होही गा। अउ चल देखबो। देख, अगर ना वो रखे हो तो मैं आज ओखर ना एक तो आथे साले ल पूरा ऐसी के तैसी कर देथे यार, दिमाग खराब हो गे। चला तो ही डहर चलथन। स्माइल कर, स्माइल। अपने अपन अपनो चमकही, महूँ ल चमकाही। चल, अच्छा वाले, अच्छा वाले। हो गे। हो गे। सुन ना। आय? मैं एक ठा बात कहत रहेंव तोर जगह। काय बात कहत रहे जी? अब चार-चार पाँच-पाँच साल हो गे इहाँ रहत। हाँ। हमन अपन घर दुआर में जातेन अइसे के कहत रहेंव। अरे छोड़ ना यार वो बात ला। हैं? कतेक दिन ले मोर बाप के घर में तैं रहिबे, ले न बता ना। घर जमाई बन के ह, जा तो पारा मोहल्ला गली गली तोर ऊपर हंसत हे, देख तोर जमाई अइसे वइसे कहिके। आय, त अच्छा बात नो हे। अब दू-दू झन लोग लइका हो गे, त वो तोर ऊपर समझदारी होना चाहिए ना। तोर भाई मन हा, तोर बाप हा कहत रहिस का, इहाँ बोझ बन के हवे कि कहत रहिस का? आय, कहत रहिस का बता? अरे, मैं एक झन दमांद, अउ कहत ला के गौंटिया घर के दमांद, आय, का 5-6 महीना मोर बर कउवा जही का? मैं रहे के लायक नहीं हंव का? त मतलब 5-6 महीना रहिहूँ चे कहत हस? अरे, अभी जाए के काय करबू हे यार? आय? त कुछ भले कुछ मत कर, पर अपन घर में त कम से कम जब नून मिर्चा में खा के रह सकत हस। अरे, काबर? आय, अतेक बड़हर घर के दमांद होत हों, आय, अभी मैं का 2 साल, 5 साल रह सकत हों। ए दादा, हाँ। जगह जगह अइसे भी बेइज्जती हो गे, समझ रहे हो? मत कर, तैं चल तो घर जाबो हमन। समझ रहे हो ना? अब दू-दू झन लोग लइका लिहे, सब चीज मत खर्चा, तैं निपटाई डरे। अब तैं देख भाई। चल घर जाबो हमन। तैं ह जाबे जा, अभी थोड़ा 2-4 महीना मैं अउ रुकहूँ तब जाहूँ भाई, मैं अभी नहीं जाऊँ। अब तैं जान ओ डहन के काम ल, चल। का करंव, का करत करत का कर रहे हैं? अइसना पति से त अच्छा ना, मैं बिना पति के रहेंव ना तब बहुत अच्छा रहेंव मैं, हाँ। ए, ए, भांटो, इसने करबे का? भांटो? ओए! मोर गाड़ी लेगे रहे का तैं? आय? हाँ, थोड़ा वो पारा बस्ती डाले, थोड़ा। देख, देख। हाँ। कहते तो हैं वही बात ला यार, दिमाग खराब हो गया। ए दे, देख, ए दे। मोबाइल ला कहा, हाँ, मोला। मोबाइल हे भाई, हाँ। अरे, चार्जिंग में तो काहे लेथस यार मोबाइल यार, मोर ऑफिस के फोन आथे भाई। अइसे का? हाँ। अब कोई धर परत, कोई बहुत बड़े गुना त नहीं कर डले होगा। खोजत नहीं होगा, बता देते मालिक। अरे, त तुमन ला सोचना चाहिए नहीं यार, हमर घर ले तो कोई सामान इति उति नहीं होत रहिसे। आय, घर के बड़े जीजा आय त ओकर आदर करना चाहिए ना तुमन ला। आदर करतेन गा, बता देते। ले, ले। बता दे कर भांटो, ले भाई, धर ले। ए ले मोबाइल। ए, देख बे, तोर मोबाइल। अब ये तो चश्मा, पैंट, जूता ल देख। ए, चश्मा हे यार, भांटो मोरे चश्मा ल तपा जात हे, तेखर दे। ले ना, थोड़ा स्मार्ट दिखो के थोड़ा गांव भर में घूम। बता दे कर भांटो। चाबी। चाबी ल दे भियन। अउ सुन तो। हाँ। ये तोर भांचा मन के ड्रेस ह पुराना पुराना दिखत हे, दू झन भांचा हे, हाँ। त एक आध झन ममा मन ह इकर मन बर बने कपड़ा लत्ता ल ले ला के तुमन ला अच्छा शरम भी नहीं लगे यार, का साले सारा हो यार। शरम तोला तोर बर लगथे। काबर? गाड़ी उड़ी सब ला यूज करथस, भांचा भौंच रहे तिखर मन बर तो हमन लेबोच भियन। अइसे का? लेबो। ले धर ले, हो, धर ले। भांचा। ए बात। एकर बर नवा नवा लेबो। ता है यार, पूरा बेइज्जती कर देथस। ले जाओ, काम बूता करो भाई। हाँ, ले चल, चल। ले जा गुड्डू, जा। अगले बार ले जाबे, हाँ। त बता दे। हाँ, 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 एके छे। ठीक है। कोई दुख तो नहीं है ना? हाँ, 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 नहीं, दुख है तो फिर बताओ भाई। नहीं, नहीं, तोर से कोनो तकलीफ नहीं। ले चलो, ठीक है भाई। ठीक है, हाँ। अरे यार, पूरा भांटो माँ कसम यार, पूरा मति खराब कर दीस ना। ना वो घर जाथे। जब ले आ, तब ले यार दिमाग खराब हो गे। कखरो ओला लेगथे, कखरो जूता लेगथे। मैं सुना तो, सुना तो। अरे, हाँ। का हो गया यार? बैठ, बैठ। अरे, बड़ समस्या हे। कैसे? का हो गया? तुमन पता है, तुहार भांटो जो है ना, हाँ। वो बिही बेचत हवय, है ना? हमरे बगीचा में। हमरे करा अभी का का बेचत रहिस हे, हमन लेन नहीं अभी। घड़ी ला रखे हवय, हाँ। हमी बिसाए हन महंगा घड़ी वाले तुहार। तेन ला रखे हव, का कर ओती बेच भांज के ऐश करत हे भाई। अच्छा करे भाई, माँ कसम बता ओकर कुछ निवारण कर ला, तुहार घर म बैठ गे हे सांप। यार, ओला जल्दी ले जाओ यहाँ से। सुन ना, हमर काम हे बताए के, हाँ ना? हाँ। ठीक, हमन बता देन। ले, ठीक है, ठीक है, बिही बेचत हे, हर हफ्ता जाथे बाजार, हाँ, हाँ। 2 करेट, 3 करेट लेके। ओखर ना कुछ ना कुछ जुगाड़ बनाए ल पड़ही। कुछ ना कुछ करे ल पड़ही, कइसनो करके ना, जब ले आए तब ले हमरे घर के खावत हे। बतात हूँ। ए ना भांटो ल थोड़ा चमकाबो, झमकाबो, तब जाके ना ऐसे भागही। चल, चल, देख, सुन, अउ देखते साठ ओला ना थोड़ा कस के रा रा। ये प्लानिंग ला ना हमन करके रहिबो, जाने। हाँ, चला, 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 चला तो। ऐसे तो मोर एक नंबर दिन कटत हे अउ शरीर भी पहली से थोड़ा हेल्थी आत हे। अरे, ये साले सारा मन काय सोचत आत हे यार? तेकर ले चुपचाप लेट जथों साले ला। अरे, ये तो भांटो हे। ये जानत हे? ये भांटो साले चाल में सुतथे। थोड़ा जम के झचकात हूँ। अरे, वो दिन ना, हाँ। मोर संगवारी के ओकर भांटो आ रिस पगले। हाँ। अउ ये जबर हंडा। हाँ। ये चाकर के। हाँ, हाँ, बता रिस। नाक ले मुड़ में गिरिस न, ओकर जी छूट गे पगले, है ना? हाँ, हाँ। अउ वो पकारुई हे। हाँ, ओला तो ओकरो घर तीन ठी हंडा एके संग गिरिस। गिरिस। रझाक ले। अब परिस ना, हाँ, तो हाँ। 3 फीट नीचे धंस गे रे। हाँ, तो दारू पियत रहे। हाँ। अउ सारा हा अपन भांटो ल ढकेल दिस। अरे दादा रे, माँ कसम। हाँ, गिर के ठाड़ निपट गे। निपट गे? हाँ, कोमा तक ले नी बाचिस। अरे, जौहर जौहर केस आवत हे यार, माँ कसम। ले भई के भांटो हवय जग सुनही झचक के। ले, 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 चल, चल, चल। चल रे दादा, इहाँ रे, ये मन कोई मारे वारे के प्लान नी जमाथे दादा। आहा, नहीं रहना हे भगवान, इहिच निपट जाहूँ। कहे मोर डौकी लइका मन हा, धरन दे, भागन दे दादा। ज्योति, ज्योति, ए ज्योति, ए, चलो, चलो घर चलो, घर चलो, घर चलो। काबर? नहीं, नहीं, घर जाबो। त काबर, कुछु बताबे? अरे जीव रही ते दादा जहान हे, कहूँ तो खा कमा लेबो, चलो, चलो।